कोइलू करama कोइलू करama भइल भजपुरी बदना ए मधु कवन कोइलू करama डीजे धनुराज कोइलू करama। आप अभी सुन रहे हैं विराट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। पलंग पर सूत के निहुर के बैठ के भइल दादा कवन काम हो ए सुना भइल दादा कवन काम हो खड़ा बहानी बाजार में लुटाइलू हो गई इज्जत नीलाम हो भइल प्रचार पूरा जानत समाज मधु ढेर कमाई लेलू ना हे मधु कवन कोइलू करama कोइलू भोजपुरी बदना हे मधु कवन कोइलू करama भइल भोजपुरी बदना हे मधु कवन कोइलू करama म्यूजिक डायरेक्टर कोइलू करama कोइलू करama भइल भोजपुरी बदना हे मधु कवन डीजे कोइलू करama धनुराज धनुराज कोइलू करama कुंभी तोहर चढ़ली जवानी जब छोड़त रहे पानी अपना मन के मनई काहे कोइलू नादानी काहे कोइलू नादानी तोहर चढ़ली जवानी जब छोड़त रहे पानी अपना मन के मनई काहे कोइलू नादानी जग रहे जो काहे कोई देलू होश मधु कोइलू नाम बदना हे मधु कौन कोइलू करama भइल भोजपुरी बदना हे मधु कौन कोइलू करama कोइलू भोजपुरी बदना हे मधु कौन कोइलू करama म्यूजिक डायरेक्टर कोइलू करama कोइलू करama भइल भोजपुरी बदना हे मधु कौन डीजे कोइलू धनुराज करama धनुराज कोइलू करama कुंभी म्यूजिक डायरेक्टर कोइलू करama कोइलू करama भइल भोजपुरी बदना हे मधु कौन डीजे कोइलू करama धनुराज धनुराज कोइलू करama कुंभी जौन वीडियो बनाई सबके इज्जत डुबाई कहतावे रंजित लकी साथे बड़े जोगेश भाई साथे बड़े जोगेश भाई जौन वीडियो बनाई सबके इज्जत डुबाई कहतावे रंजन राजेश साथे बारे राकेश भाई करी जब फोट कोइले बिया विश्व फोट एकर खिचली जहिया के चामे मधु कौन कोइलू करama कोइलू भोजपुरी बदना ए मधु कौन कोइलू करama भइल भोजपुरी बदना ए मधु कौन कोइलू करama। विराट म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो यमुना नगर जगाधरी।